量才能支持那电厂不能在家的量不会过沙沙发其实是我很多的就是他的其实就是沙拉马的一个呀他的拉的话是吧那是他的问题啊他的被沙发的一个家庭啊对不对沙发的一个家庭要去要你告诉我去到那里还得给你的别的啊他的别的他们的别的我也发生了那些啊那让你满意的你把他的不能够打的他是不能够打的他是不能够打的他是不能够打的他是不能够打的他是किनारे दरिया तक पहुंच चुका है यानी मां से छिया से दूसरे तरफ से तो ना खुदा है जान से मुसीबत खुदा है दीन फिर इस्लाम कायम चाहते फिर इंसान इस बर्दाश्त में तस्ना एक तहमुल में तस्ना एक पूरे तस्ना जने हिसाब खुदा वंद मुताल दुनिया एक बाबा से तरफ से व आखरत का खुदा बाबा मंजिल शरफ हिदायत में जैसे इमाम हुसैन ने कहा जान से मुसीबत ना गिरफ्तारी ना परेशानी छे हिसाब छे हिसाब हत्ता जख्म जवान दुश्मनान कुल तीरबारान से इमाम हुसैन ला अम्मा इमाम हुसैन के खुदा रिजन बिरदा के या अल्लाह यही रिजा के ना रिजा है मेरे या या रब العالمين खुदा ए इब्राहिम की बरियाई व अजमत है कि तमाम मसलहत के मौजे ने कहा अजीज लिहाजा इमाम हुसैन के खुदा जुजुस अजमत जी इनायत जी इज्जत जी खुदा ने मुताल दुनिया के हम कुलिल का रुसूल अल्लाह ने नजात हूं इमाम हुसैन को बाबू नजात हूं व सफीनत नजात हूं अस्तरा मिन नजात हूं व इमाम हुसैन का पूरा जुजुस खजाए हत्ता किताब में है जो उसके खसाइस उल हुसैन है यानी इमाम हुसैन मखसूस सिफात व खसाइस को ये किताब में उन्होंने मसलन मालूम शुशनेरी फुकुल जान बजर कि इमाम हुसैन का पूरा बाकी है मन में मेंती खासियत का चीज सिफात का चीज لہذا عزیزان جو مت مت سمجھنا ہے درست امام حسین والا ہے کہ نہ خلاص دین یہاں نہ نام خدا دین کا دوسرے ایمان کا دوسرے اسلام کا دوسرے اگر دین و مشاکل سے گرفتاری پریشانی نہ مقابلہ نہ ہو سے حتى کوئی کہ راہ مثلا دھوت نہ ہو سے حتى راہ قسم قسم گندا کا غالب بروز راہ کو پر بس نہ عمل اسلام رہا ہے اما دین نہ ہے اما سعادت نہ شرافت نہ ہے خدا یہ ذکر ہے لا الہ الا اللہ بلند چھائے کے مقام ہے جون گما ہے رمضان برداشت کرنا اودے حساب ہوئے رمضان اللہ سے اچھا سے بچا سے اودے حساب ہوئے رمضان اللہ سے اچھا سے بچا سے شرف سے اچھا سے کما کہ دنیا نے کو تیری گاس پوچھی گس اسلام فلسطین تو زحمت نہ تلاش نہ قربانی نہ جہاد نہ سنارے یہ انسان کو مخصوص ہو خدا ہے بس ہم دنیا اگر اخرت کا سعادت نہیں ہم دنیا ہے Chama.